कामेम लागेनी ध्यान। I love you केरी छू तोन, I love you too केद मन। हरदे करू रात दन, स्वीकार कर अपमान, स्वीकार कर अपमान। सामळ गाण्या ललिता बाई। छोरी केरी रे छोरान, प्रेम हेगो तोती मन, पहिली बार दिटी तोन, कामेम लागेनी ध्यान। I love you केरी छू तोन, I love you too केद मन। I hate you केर लायकीर बी तकारी कामनी। I hate you तो केदू के रोज वे। गाणा बोलीची आवाज ठीकच बाप। बोलरे जब ठीकच छोड। तारीफच करू लागत तर काई करा। हे मार जीवनेरो राजा रे तू। पहिला वरस आये तो जना अपोजिट अशोक राठोड हेतो। दुसरा वरस आये जना अपोजिट वीरशेट्टी राठोड हेतो। तिसरा वरस आये जना ई कटरीना मेलीस। आंगे वरस येनच बलावचो के लागरोच मन गॅरंटी। नायक तो पहिलाच केनाको जेन बलावचो करी छोडूनी। हर रे खांडे में बोनस बलावचो किती काय। तो आंगे वरस लगा सदर जावच नाही हो। गाणा बोलच भारी भारी। पण नींद केली ना, केली ना, हरियाणा तो वर्गंतर जाणो। गाणा बोलणं सवार ना कसू। हा? वर काला में गिरी भुला गई मत। कधी देखली तो कोमल डोरो। ये रात जायेनी दाडो निकळेनी। आपण सुदर्शन, आपण मुरली नानारो पोतो। एक 10 वर्ष रणो, 12 वर्ष रणो। तबला कजो कोनी चीज, ई पेटी कजो कोनी जल्दी सीख जावच मनक्या। पण तबला सीखेन बकळ टाइम लागच, फिर भी एवढी उमरे म सीख मेलो। भगवान हमेशा खुशीम रखाडे। एक 2 वर्षेती वजावच तमार तांडे पहिली बार वजा, देव ना। 2 वर्ष पहिला हमार कत कारीगोंडा तांडे माहित जना वजारो तो। जो ई कला छ मनक्यान गॉड गिफ्ट रच, हर कोई करा के तो आयनी केनी। माळी मारेवाळो सोनो वेचन आय के तो जमीनी काम हो। जेन पहिलातीच गॉड गिफ्ट देमेलो छ, ओन जे हासिल जाव, नहीं तो असे घणे कलाकार बण जावा ते।